अस्सलामुअलैकुम प्यारी प्यारा दोस्तों, कहिड़ा हाल आहियो? ख़ुशि आहियो? तबियत ठीकु आहे? असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं घोटकी फीड जे बिल्कुलु विच में। ऐं जेको आहे घोटकी फीड जेको अॼु मींहं जे करे, बरसाति जे करे उहो लही वियो आहे ऐं पाणी जेको आहे तमामु घटि थी वियो आहे। वैसे तारा कोन आहियूं, पर जेको आहे घोटकी जे फीड लही वेंदो आहे त ज़रूरु घोटकी फीड में जेको मज़ो वठंदा आहियूं। ऐं अॼु मौसम बि मल्हारी आहे, मींहं बि बारिश जेको आहे ताज़ी बारिश थी आहे। उन खां अलावा हाणे जेको आहे पाणी में जेको आहे लहरूं जेके आहिनि उहे हवा सां तमामु बहितरीनु नमूने सां हली रहियूं आहिनि। ऐं बिरादर मुंहिंजो अख़्तर अली मूंसां गॾु आहे ऐं असां फीडर में जेको आहे मौसम मां लुत्फ़अंदोज़ थी रहिया आहियूं ऐं तव्हां दोस्तनि सां शेयरिंग कंदासीं जेका कुझु असां हिते तव्हांजे साम्हूं ॾिसूं था पंहिंजे साम्हूं पंहिंजे अखियुनि सां। ज़रूरु तव्हांखे जेको आहे शेयर कंदासीं, तव्हां सां बि उनजी वंड कंदासीं। तो असांजी वीडियो मुकमल ॾिसंदा ऐं असांजे यूट्यूब चैनल खे बि सब्सक्राइब कंदासीं। जीअं ईंदड़ जेके तमामु इंट्रस्टिंग वीडियोज़ आहिनि ऐं ब्यूटी ऑफ नेचर सां जेके बि रिलेटेड बिल्कुलु जेको आहे तेज़ी सां हवा ऐं पाणी जेको आहे बिल्कुलु वॾो तेज़ी सां अची रहियो आहे। ईअं लॻे थो हाणे जेको हवा सां गॾु असां बि जेको आहे पाणी हलिया वेंदासीं। बहितरीनु मंज़र आहे, तमामु दिलि ख़ुशि थिए थी ऐं उमेदु कजे थो हिन वीडियो खे ॾिसी करे तव्हां बि ज़रूरु जेको आहे लुत्फ़अंदोज़ थींदो। जेकर तव्हां हिते मौजूदु न आहियो त ज़रूरु तव्हां हिन में फील कंदो त असां हिते आहियूं। अक्सर लॻे थो फीडर जेको आहे न पाणी तेज़ अचे थो, हाणे पाणी खे मथे हलणो पवंदो हिन फीडर तेज़ थी वञे। हेॾे त कहिड़ो जेको आहे हिकु समुंड मां पाणी अचे थो बिल्कुलु। अच्छा, बारिश जो जेको हिकु मंज़र आहे उहो बारिश त साम्हूं अचण वारी आहे ऐं उहो इन तरह खां बारिश जेको आहे उहो तेज़ी सां अची रही आहे। उहो असांखे नज़र पई अचे त हाणे असां ताईं बारिश पहुचण वारी आहे। ऐं मूंखे लॻे थो कैमरा जी जेको आहे लेंस ते बि शायदि को बारिश जा क़तरा अची विया आहिनि, जॾहिं धुंधली नज़र अचे थी ऐं तेज़ी सां हवा ऐं बारिश हिन साइड खां अचे थी पई। अञा मुंहिंजे मथां बारिश न पहुती आहे, पर जेके हिन तरफ़ नज़र अचे थी उहो तमामु कुझु ई फ़ासिले ते जेको आहे तेज़ी सां बारिश हली रही आहे जेका असांखे नज़र अचे थी। ऐं मां सम्झां थो त हिकिड़े मिंट ॿिनि मिंटनि में उहा बारिश जेको आहे असां ताईं पहुची वेंदी। हिते जेको आहे उहो सौंग हुजे शाम जो दिलकश नज़ारो तूं ऐं मां, समुंड जूं छोलियूं किनारो तूं ऐं मां, तमामु बहितरीनु सॉन्ग आहे। ऐं हिन वक़्तु बारिश असां ताईं पहुची वई आहे, तेज़ी सां बारिश स्टार्ट थी वई। मोबाइल जेको आहे उहो पुसी रहियो आहे हिन वक़्तु खे मां बंदि कयां थो ऐं गॾो गॾु इनशाअल्लाह वरी अॻिते बारिश अची वई आहे। ऐं बारिश में जेको आहे कुझु गीला बि थी विया आहियूं। हाणे जेको आहे हिकु वण जो आसिरो वरितो आहे ऐं हिते बारिश कुझु घटि पवे थी। हीअ मंज़र आहिनि बाराड़ी जो इलाइक़ो आहे ऐं तमामु जेको आहे वॾे अरसे खां ई गैराबाद पियल इलाइक़ो आहे। असांखे हिते पाणी जो हिते जेका पाणी जी सहूलियत आहे उहा नज़दीक ई को घोटकी फीडर वाह वञे थो। हुनजी कड़ ते बीठा आहियूं, पर हिते सवें एकड़नि में, पर छा हज़ारे एकड़नि में जेको हीअ ज़मीन आहे उहा गैराबाद पियल आहे। ऐं हुनजो जेको मेन जेको सबबु आहे, रीज़न आहे, उहो इहो आहे त तव्हांजी जेकी ज़मीन आहे उन में
घोटकी फीडर जो पको न हुजण करे वो सिम ऐं कलर ऐं हिते आबादियूं जेके आहिनि उहे नथियूं थी अचे। जेको आबाद थी करे सवाइ गाह जे ॿियो कुझु बि जेको आहे आबाद नथो थी सघे कलर गाह खां सवाइ। ऐं हीअ जेके आहिनि हिते हाणे जेके सुजाॻ माण्हू आहिनि ज़मीनूं आहिनि उन्हनि पंहिंजा फार्म्स जेके आहिनि मच्छी जा फार्म ठाहे छॾिया आहिनि ऐं उन्हनि में जेको आहे मच्छी छॾे करे उन मां फसल जेकी मच्छी जो आहे हिकु तमामु सुठो कमु आहे। बजाए जो असां गैराबाद ज़मीन खे छॾे ॾियूं असां उनखे जेको आहे कंहिं न कंहिं यूज़ में हाणे मुल्क ऐं क़ौम जो फ़ाइदो पे बणायूं ऐं उन मां असां जेको आहे पाण बि जेको फ़ाइदो जेके पहाड़ी इलाइक़ो हिते साम्हूं जेको आहे अचनि था इहे त लांघे जी हिन में अचनि था हिन में जेके असां बीठा आहियूं उहो असांजो जाम पर सुठो हुजे लोकेशन जाम पर सुठो ॿुधाए थी। हीअ जेको बावड़े जी तक़रीबन ओलह वारी साइड 10 किलोमीटर ते असां बीठा आहियूं। बावड़ो सिटी आहे जेको पंजाब जॾहिं पाण एंटर कंदो पंजाब खां सिंध में या वरी सिंध खां पंजाब साइड हलंदा आहियूं त आख़िरी जेको शहर ईंदो आहे उहो बावड़ो हूंदो आहे। बावड़ो शहर ईंदो आहे इहे हुतां जेको आहे 10 किलोमीटर जे फ़ासिले ते माचके वारी साइड इलाइक़ो आहे। हीअ तमामु जेको आहे बहितरीनु इलाइक़ो आहे ऐं असां अल्लाह तबारक इलाइक़े खे हमेशह शादो आबाद रखे। गॾो गॾु शेयरिंग अॻिते कंटिन्यू कंदासीं ऐं हलूं था कुझु अॻिते साथियो असां जेको तव्हांखे पंहिंजो इलाइक़ो ॾेखारियूं पिया जेको गैराबाद ज़मीन हुई उन ते असां हिन वक़्तु पहुची विया आहियूं जिते माण्हुनि जेको आहे पंहिंजा फार्म ठाहे छॾिया आहिनि ऐं बारिश जेको आहे उहा बि शुरू आहे। असां मुंहिंजे ब्रदर अख़्तर अली सिंधी गॾु आहे ऐं हाणे जेको आहे तव्हांखे जेके गैराबाद ज़मीनूं हुयूं उहे तव्हांखे ॾेखारियूं था त कीअं जेको आहे माण्हुनि पंहिंजा जेके आहिनि फार्म्स ठाहे करे मच्छी जा फार्म उन्हनि में जेको आहे उन्हनि मां फ़ाइदो हासिलु करे रहिया आहिनि ऐं मुल्क क़ौम खे जेको आहे फ़ाइदो पहुचाए रहिया आहिनि। त हीअ आहे घोटकी फीडर जे किनारे ते आबाद गैराबाद ज़मीन पर जेका हिन वक़्तु आबाद कई वई आहे शायदि मुंहिंजे ख़्याल में कि मुहाणा आहिनि या वरी जेके आहिनि मालिक पाण आहिनि किथे किथे उन्हनि जेको आहे आबाद कई आहे ऐं ईअं ई लॻे थो ॼण असां समुंड किनारे बीठा आहियूं। ऐं इहो सॉन्ग मूंखे यादि अचे थो त शाम जो दिलकश नज़ारो तूं ई मां समुंड जूं छोलियूं किनारो तूं ई मां। सो अचो त गॾिजी करे हिनखे इंजॉय शाम जो दिलकश नज़ारो तूं ऐं मां शाम जो दिलकश नज़ारो तूं ऐं मां समुंड जूं छोलियूं किनारो तूं ऐं मां शाम जो दिलकश नज़ारो तूं ऐं मां समुंड जूं छोलियूं किनारो तूं ऐं मां समुंड जूं छोलियूं किनारो तूं ऐं मां मिठड़ी मिठड़ी हीर ॾखिण जी